नमस्ते बा। और ये वीडियो में बात करे वाला बानी हम आज भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव लाइव है वो आधा घंटा। आपसे आग्रह करतनी कि वीडियो के आप पूरा देखब तब आप हमार भावना के समझ पाई, हमारा बात के समझ पाई। हम भोजपुरी के बहुत बड़ा प्रेमी हैं, आप लोग से पहले भी बता चुकल बनी और आज ये लाइव के देख के हमारा दिल में बहुत ज्यादा चोट लागल बा। दुनिया के चाहे कोनो इंडस्ट्रीज होके, अगर वो इंडस्ट्रीज के सुपरस्टार आके लाइव में तुच्छ बात करे लगी है, राजनीति करे लगी है, छोटी बात करे लगी है, तो इंडस्ट्री से जुड़ल चाहे छोटा मोटा जितना कलाकार बा लोग, चाहे वो इंडस्ट्री से जुड़ल दर्शक बड़े या यूट्यूबर बड़े या क्रिटिक्स बड़े, उनका दिल में चोट लगबे करी। आप खेसारी भैया, आपके हम गारंटी के साथ कहते नहीं कि अपना लाइव के रुआ खुद 4 बार देख ली तो रुआ खुद से नफरत हो जाए कि आप कितना छोटा बात करतनी, आप कितना राजनीति करतनी। भोजपुरी इंडस्ट्रीज के पहले ही बांटल जा चुकल बा, जोना में आपके भी हाथ बा। अब और ज्यादा बांटे के कोशिश मत करी। अगर आपके कोनो एग्रीमेंट भइल बा केहू के साथ में, तो राउत पर्सनली मैटर बा। वो मैटर के लेके भोजपुरी इंडस्ट्रीज के दर्शक के इमोशन के साथ काहे खिलवाड़ होता, ये हमारा समझ में नहीं आवत। रुआ इतना बड़ा बुर्बक नहीं खी कि रउरा कोनो एग्रीमेंट ऐसे कर ले हब। रुआ बहुत ही साथी माइंड के आदमी बानी, तो रुआ से कोनो गलती भइल बा या जानबूझ के कइले बनी से जनता के का लेना देना बा। अब बार बार एक के डायलॉग मारते नहीं, उखाड़ दलो उखाड़ दलो उखाड़ दलो। रुआ जनता के इमोशन के साथ खिलवाड़ मत करी। रुआ अगर व्यूज चाहिए, रुआ अगर फिल्म चलवावे बा, गाना चलवावे बा, तो डायरेक्ट आके जैसे कही ना बार बार वैसे ही काहे नहीं कहत। रुआ के तंग करता, अगर तंग करता तो कोई नाम रखी। ई केकरा के टारगेट करतनी, ई कौन तरीका है। हम आप लोग के कुछ कहानी बताई तो आप लोग पूरा वीडियो में बनल रह जा। अब 25-30 गो के हो, 25-30 गो स्टार के हो, 25-30 गो रुआ यूट्यूबर के कहतनी कि भादो के बेंग भइल बड़ा। मतलब भादो के बेंग कोनो यूट्यूबर बन जी है? बेंग कबो यूट्यूबर बन सकता? अगर रुआ नजर में भादो के बेंगे बा तो फिर रुआ का उखाड़ ली। रुआ अपना आप के कहतनी कि हम अभिमन्यु न कृष्ण ही, जे अपना आप के तुलना कृष्ण से कर देवे ओकर केहू उखाड़ सकता? ई बार बार जो बात बोलले बनी रुआ लाइव में, उखाड़ दलो खेसरिया तो लोग से ना उखड़ी। के उखाड़ल चाहता भाई? केहू के उखड़ले बा तो सब लोग जानता कि जनता उखड़ले बा, चाहे नेता होगा, अभिनेता होगा, चाहे केहू होके, पब्लिक ही उखाड़ेला। बाकी केहू पर्सनली केहू के नहीं के उखाड़ सकत, जे सार्वजनिक जीवन में होके। और आप सार्वजनिक जीवन में बानी तो आपके नाम पे चर्चा होखबे करी। जितना भी लोग है दुनिया में सार्वजनिक जीवन में भइल बड़े, का उनका नाम के चर्चा ना होला? का उनका क्रिटिसाइज ना होला? का राउरे क्रिटिसाइज होता? का भोजपुरी इंडस्ट्रीज को और सुपरस्टार के क्रिटिसाइज ना होला? सबके होला। हाँ, एक बात सही कहनी है कि उल्टा पलटा मत बोलो लोग, सही तरीका से करो लोग। ये बात के हम आग्रह करते नहीं कि जितना यूट्यूबर बाड़न कोनो सुपरस्टार के नाम के गाली गलौज मत करो लोग, सही तरीका से रखो लोग। आपके गाना 50 मिलियन 100 मिलियन जाता तो एकरा पर आपके सेलिब्रेट करे के चाहिए। एकरा पर रउआ पिन मारे लागत नहीं, केकरा के पिन मारतनी? का रउरा दम पर खाली भोजपुरी इंडस्ट्री चलता? रउरा का दिखावल चाहतनी? एक कहानी बताओ तनी हम। एक लकड़हारा रहे जौन जंगल में लकड़ी काटे जाए, और रोज वो का करे, एगो नाटक बना देले रहे कि रोज चिल्लाए लगे कि अब बाघ हागिल बाघ हागिल बाघ हागिल। और भाई जो अगल पगल 150 लोग रहे, भाग के जाए तो देखे करे बाघ तो भाग गई, बाघ तो है नहीं खे। तो लोग सोचे कि हमनी के भाग कहीं नहीं है जा, यही से बाघवा भाग गई बा। लेकिन वो लकड़हारा वो लोग के इमोशन के साथ खेलत रहे और वो सोचत रहे कि हम मजा लेते नहीं, हर रोज ऐसे ही करे। लेकिन एक दिन लोग उब गए ओकरा से, लोग जान गए कि साला झूठो मूठो के कहता, और एक दिन हकीकत में ओकरा सामने बाघ आ गई और ओकरा के खा गई। तो बार बार एक ही चीज रोरा आग लाइव में कहम तो लोग रोआ के सहानुभूति ना दी है। सहानुभूति भी 1 से 2 बार मिलेला लोग के। ऐसा कौन कमी बा रोरा में कि सब के दुश्मन हो गई बा? इतना मूर्ख तो नहीं है लोग कि बिना गलती के लोग के दुश्मन हो जी हैं। अगर रोरा इतना ही इज्जत करीना, कदर करीना, तो राउर लोग दुश्मन कैसे हो जी हैं? एक और कहानी बताओ तनी आप लोग से। एक आदमी रहे जौन आके नेताजी भी कहे कि नेताजी राजनीति कैसे होला, तनी हमरो के सिखा दी। नेताजी कहलन कि अच्छा ठीक बा, कल हमार जो सभा होखे वाला बा, वो सभा में तेहू वही है, आ तोरा से खाली हम अतने पूछब कि हमारे 10,000 रुपये हुआ कब देबे, तो ते कह दिए कि परसों देव नेताजी।
उ कहलस कि ठीक बा, कहलन कि तोरा के बढ़िया से राजनीति सिखा दे हम। उ कहलस ठीक बा नेताजी। उ गई सभा में, नेताजी पूछलन, उ कहलस कि परसों दे हम। फिर 2 दिन के बाद उनकर एक और सभा होखे वाला रहे, कहलन कि ओहू सभा में ये तोरा से पूछब तो कहिए कि काल दे देब नेताजी। उ फिर नेताजी वो सभा में पूछलन और उहे कहलस कि रउरा के काल हम 10,000 रुपया दे हम। फिर अगला सभा में कहलन कि फिर आके वैसा ही बोली है। ओकरा बाद 2 आदमी के नेताजी ओकरा दुआरा पर भेजलन, कहलन कि 10,000 रुपया लिया लेके ओकरा से जाके लेके आवस। जब आदमी 2 गेलन तो ओकर दिमाग खराब हो गई, कम तो पैसा ले लही ना, झूठ हो गए। तो नेताजी कहलन इहे राजनीति है बेटा, ते तो सभा में कह दिले बड़े, अब तोरा देवे के पड़ी। तो ये राजनीति कईल बंद करी जा। हम भोजपुरी के बहुत प्रेमी हैं, ये देख के बहुत दिल में दुख होला। रुआ लोग अपन मेहनत करी जा, खेसारी भैया रुआ मेहनत करी ना तो बहुत ज्यादा करी ना, ये सब लोग जाना था, लेकिन ये ताना बाना मारल बंद करी। बाकी आप लोग के लाइव देख के कैसा लागल बा आप लोग हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए, और हमारी प्रतिक्रिया में अगर कोनो गलती होके तो हमरा कमेंट बॉक्स में हमरा बारे में भी जरूर लिखब। बाकी भोजपुरी के बात करे वाला भोजपुरी के बेटा बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो चैनल के सब्सक्राइब करके हमरा साथे जुड़ जाई जा। लेकिन लाइव में एक चीज और अच्छा लागल हमरा कि भैया पूरा भोजपुरी में बात कैला हन, जो हमरा बहुत पसंद पड़ल हा।